अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बेतिया जिला के पिचकारी होला बड़, मोतिहारी जिला के पिचकारी होला बड़। बेतिया जिला के हो, बेतिया जिला के हो, बेतिया जिला के पिचकारी होला बड़। अरे बेतिया जिला के पिचकारी होला बड़, मोतिहारी जिला के। डीजे ब्रजेश चकिया, डीजे ब्रजेश चकिया। बात कहतानी सारा, कहतानी सारा बात कहतानी सारा। केरा के रोस डाली भभुआ मिला के पिचकारी होला बड़। सिवान जिला का पिचकारी होला बड़, गोपालगंज जिला के पिचकारी होला बड़। छपरा जिला के हो, छपरा जिला के हो, छपरा जिला के पिचकारी होला बड़। अरे बेतिया जिला के पिचकारी होला बड़, मोतिहारी जिला के। डीजे ब्रजेश पिचकारी होला बड़, अरे बेतिया जिला के। बाची नाही दुनु तोरा बड़ा बड़ा नारस, बड़ बड़ा नारस तोहर बड़ बड़ा नारस। रंगेला पटकिए के सोनपुर बनारस, सोनपुर बनारस, सोनपुर बनारस। करजनी रोल कुत्ता मुने सिला के पिचकारी होला बड़। जहानाबाद जिला के पिचकारी होला बड़, सीतामढ़ी जिला के पिचकारी होला बड़। गया जिला के हो, गया जिला के हो, गया जिला के पिचकारी होला बड़। अरे बेतिया जिला के पिचकारी होला बड़, मोतिहारी जिला के। डीजे ब्रजेश चकिया, डीजे ब्रजेश चकिया। पिचकारी होला बड़, अरे बेतिया जिला के। ससीलाला बेतिया में कदी ही जियान हो, कदी ही जियान गोरी, कदी ही जियान हो। कभी मासूम छोड़ी है ना जईबू सिवाना हो, जईबू सिवाना गोरी, जईबू सिवाना हो। मजा लेली मन मोही भोंगिया पिला के पिचकारी होला बड़। दरभंगा जिला के पिचकारी होला बड़, खगड़िया जिला के पिचकारी होला बड़। बलिया जिला के हो, बलिया जिला के हो, बलिया जिला के पिचकारी होला बड़। अरे बेतिया जिला के पिचकारी होला बड़, मोतिहारी जिला के। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए